सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज अक्षय नवमी है, लोग औरा के पेड़ तर करतन दान पुण्य। सेना में सभे महिला अफसर के देल जाए अस्थायी कमीशन। कंगना रनौत पर देशद्रोह के मुकदमा दर्ज करे के मांग उठौलक है राजद। छठ के बाद जनरल रेल कोच में 2 हफ्ता तक कंफर्म टिकट न भेटा रहा है। उत्तर प्रदेश के पूर्व मंत्री, समाजवादी नेता गायत्री प्रसाद प्रजापति के आजीवन कारावास भेटायल। जिंदगी के आखिरी सांस तक वो जेहल में काटतन। 1 करोड़ के इनामी नक्सली प्रशांत बोस उर्फ किशन दा के पत्नी शीला मरांडी के साथ रांची पुलिस गिरफ्तार कैलक। बिहार में नियोजित शिक्षक सभे के मूल वेतन में 15% बढ़ोतरी के आदेश जारी कर देवल गेल। 63 गो एटीएम कार्ड के साथे 1.5 लाख नगद एगो साइबर अपराधी मुन्ना के पटना पुलिस गिरफ्तार कैलक। गोवा में 1.45 करोड़ के बैंक फ्रॉड पंकज कुमार के पुलिस गिरफ्तार कैलक है। अब अमेरिका में H-1 visa धारक के परिवार के भेटाए अमेरिका में काम। चंद्रमा के चट्टान में दबल है ऑक्सीजन के खजाना, ऐसन वैज्ञानिक मान रहलन है। अफगानिस्तान के पूर्वी प्रांत नांगहार में नवाज घड़ी मस्जिद में होयल विस्फोट, जेकरा में कितने आदमी के मौत हो गए तो कितने आदमी घायल हो गए। ई बच्छर से जेहल में बंद विकिलीक्स के संस्थापक जूलियन अंजासे के भेटाए मंगेतर स्टोन मॉरिसस से शादी के इजाजत। बुल्गारिया में 7 महीना में तीसर बार करावल जाए पंच चुनाव। 4 दशक में बांग्लादेश के हिंदू गवौलन 26 लाख एकड़ जमीन। गया जिला के शेरघाटी, आमस और बांके बाजार में मतगणना आज गया कॉलेज और जगजीवन कॉलेज में करावल जा रहा है। एनएएस में शामिल होए गया जिला के 155 गो स्कूल, जेकरा में 4899 छात्र छात्रा भाग लेलक। हाथ में तमंचा लेके नाच करे वाला एक ठो फोटो वायरल हो रहा है, जे मानपुर के है। निमचक बथानी में एगो पति अपन पत्नी के हत्या करके फरार हो गया। और अब कुछ खेल के समाचार। एशियाई तिरंदाजी आज से ढाका में शुरू हो रहा है, जकरा में 16 गो भारतीय भाग ले रहा है। शतरंज खिलाड़ी विश्वनाथन आनंद अब शतरंज के करतन कमेंट्री। न्यूजीलैंड के साथे होवे वाला पहिलका टेस्ट मैच के कप्तानी उप कप्तान अजिंक्य रहाणे करतन। राष्ट्रमंडल खेल 2022 में महिला क्रिकेट प्रतियोगिता के उद्घाटन मैच भारत और ऑस्ट्रेलिया के बीच खेलल जाए। फीफा विश्व कप में कोलंबिया के हरा के ब्राजील क्वालिफाई कर गए। जहां तक मौसम के सवाल है, आज आसमान में बदरी है, ठंड धीरे धीरे बढ़ रहा है। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जो उम्र 18 बछर से ऊपरे है, तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।